जो ना आप ढूंढते नहीं वो डिवाइस कुछ ए तरह के बाका सर ये है सर, ये है एक्चुअली जोन इंसान बोल नहीं सकत वो ए तरह के डिवाइस के इस्तेमाल करके बात कर सकता। वो कितना डिग्री तक के आवाज खो चुकल बा ये ओकर आवाज सुनला के बाद ओकरा से पता लगावल जा सकता। सर हमने के जानकारी के मुताबिक किलर जॉन आर्टिफिशियल लेयरिंग्स के इस्तेमाल कैले बा। ये मॉडल के मार्केट में आयल 3 साल ही भइल बा। ये आर्टिफिशियल लेयरिंग्स के ट्रेनिंग लेवे वाले पेशेंट के लिस्ट हमने के पास बा विद एड्रेस एंड फोन नंबर। किलर अगर केरल में भी ट्रेनिंग ले होई तो उस शख्स भी ई लिस्ट में होई। सर वो लिस्ट दे हम। सर ये लिस्ट में देखिए केवल 60 साल के बुजुर्ग लोग ही बाड़े और बाकी लिस्ट में 20 औरत भी बाड़ी और 12 बच्चियां भी बाड़ी और हमनी के जकरा तलाश बा 18 से ऊपर उम्र वाले 90 लोगन के ई लिस्ट है सर। अगर हमने 90 लोग से पूछताछ शुरू करब त विक्टिम हमनी के लिस्ट के सॉर्ट करे के पड़ी। अनवर शाजिद, तंगश्री कोलम, रोविन वर्गीस, त्रिवेंद्रपुरम, जगदीश पुलरेवी, कृष्णदास PS कांगरा, सबरी नाथ, कृष्णदास SPS। प्रीवियस पेज कृष्णदास कानंगरा। सर कानंगरा सर वो अमला पाड़ कानंगरा में ही बा सर। अमला पाड़ अशोक सिल्वर राज के होटल में जे पार्टनर रहे अचेश के गांव। गुड थैंक यू सर। सर ये एड्रेस में फोटो नहीं है। डजंट मैटर। ये 90 लोगन में जेकर हम सबसे पहले पूछताछ कल जाई होखी कृष्णदास PS, कड़ा में गांव, कन्नगरा पोस्ट।